नमस्कार, अज्ज अस बनान लगे आं इक होर डोगरा डिश, जेह्दा नांऽ ऐ मांह् दी दाल दा मद्धरा। मांह् दी दाल दा मद्धरा जेह्ड़ा ऐ, एह् बी साढ़े डोगरा घरें च बड़ा खुशी-खुशी खाया जंदा। डोगरा डिशेस जेह्ड़ियां न, ओह् ते फायदेमंद बी हैन, हैल्दी बी हैन। ते अस कोशिश करगे इक होर हैल्दी डिश बनाने दी, जेह्ड़ी मेरी किचन दा थुआढ़ी किचन तक पुज्जे। एह्दे आस्तै मांह् जेह्ड़े हे, में अद्धी कटोरी मांह् ले हे और में इ'नेंगी कोई 3-4 घैंटे पैह्लें सेड़ी लेआ हा। सेड़ने दे बाद हून इं'दा पानी नचोड़ियै इत्थै रक्खी ले में। एह्दे आस्तै सानूं चाहिदा मांह्, थोह्ड़ा जेहा गोटा, जिसी अस नारियल बी आखने, थोह्ड़ा जेहा काजू, थोह्ड़ा जेहा बदाम, थोह्ड़ी जेही सौगी, थोह्ड़ा जेहा घ्यो ते दुद्ध। एह् जेह्ड़ी चीज़ां में लेदियां न थुआढ़े सामनै, जरूरी निं सारियां पानियां न, थोह्ड़ियां थोह्ड़ियां पानियां। दो प्याज जेह्ड़े न में चाप करी ले, इक में मर्च रक्खी लेई, थोह्ड़ा जेहा लस्सन बी में पाना, और कुछ चीज़ां ऐसियां होनियां जेह्ड़ियां में कन्नै कन्नै ही पांदे जाना। हून असें केह् करना कि इक कुकर लेइयै ओह्दे च एह् जेह्ड़े मांह् न, इ'नें मांहें गी असें कुकर च पाई देना। एह्दे च कोई, दिक्खो तुस, मेरे जेह्ड़े मांह् न ना, एह् थोह्ड़े ज़्यादा गले दे न, है ना? असें रक्खने मांह् खड़े खड़े न। में एह्दे च कोई इक गलास दुद्ध पाना और इक गलास दुद्ध पाइयै में इ'नेंगी हार्डली इक जां डेढ़ सीटी मरवानी ऐ। एह् मांह् असें लेइयै रक्खी लैने न। अगर तुसें उसलै गै मांह् लेइयै बनान लग्गे ओ, ते तुसें केह् करना कि मांहें गी जेह्ड़ी सीटी ऐ, ओह् ज़्यादा मरवाने पौनियां। हून अस इसी रक्खी दिन्ने आं ताकि एह् होई जाए, फिर दिक्खने आं इसी। दाल साढ़ी होई गेई ऐ, अस इसी खोह्ल्लियै दिक्खी लैन्ने आं। एह् दिक्खो, एह् साढ़ी खड़ी खड़ी दाल ऐ और एह् बिल्कुल पक्की गेदी ऐ। हून असें केह् करना कि इसी दाल गी इक पूनी रक्खियै इसी असें छानी लैना, ताकि एह्दा दुद्ध बक्खरा होई जाए, दाल बक्खरी। एह्दे बाद असें रक्खना इक पतीला। पतीला रक्खियै एह्दे च असें पाई ओड़ना थोह्ड़ा जेहा घ्यो। घ्यो असें इत्थै थोह्ड़ा ही पाना, क्योंकि असें ओह्दे बाद बी इक दो चीज़ां होर करने पौनियां न। दरअसल तुस इसी अगर चाहो ते तेल च बी बनाई सकदे ओ, बाद च फिर घ्यो दा तड़का लाई सकदे ओ, पर में इसी सिद्धा घ्यो च ही बनाना ऐ। एह् जेह्ड़ी साढ़े मद्धरे न, एह् बड़े अलग-अलग किस्म दे बनदे न, बड़े अलग-अलग दालें दे बनदे न, अलग-अलग चीज़ें दे बनदे न, पर है केह् ऐ कि जेह्ड़ियां एह् मद्धरा ऐ, इसी रायल डिशेस च बी काउंट करदे न, मतलब राजसी खान पान कन्नै कंसिडर करदे न, क्योंकि एह् जेह्ड़ियां डिशां न, इ'नेंगी स्पैशली बनाने पौंदा, जेह्ड़ा अस रूटीन च नेईं बनाने। ते घ्यो गर्म होआ दा, में तुहानू दस्सी लैं, चीज़ां में मुड़ियै त्यार करी लेइयां। एह् ऐ साढ़े कोल गर्म मसाला, एह् साढ़े कोल अदरक दा पेस्ट बनाई लेआ में, एह् थोह्ड़ा जेहा में लस्सन चॉप करियै रक्खी लेआ, एह् सुंड पाउडर ऐ, एह् नारियल जेह्ड़ा में तुहानू दस्सेआ हा, उसी में ग्राइंड करी लेआ। एह् साढ़ा बदाम ऐ, इसी में कट्टियै रक्खी लेआ। एह् सौगी, एह् सौंफ पाउडर ऐ, एह् थोह्ड़ा जेहा काजू ऐ। एह् साढ़े कोल न छुहारे, जि'नेंगी में साफ करियै, धोइयै ग्राइंड करी लेदा। एह् साढ़े कोल दो प्याज न। अच्छा, हून घ्यो साढ़ा गर्म होए दा, असें सारें कोला पैह्लें एह्दे च पाने लस्सन। लस्सन असें जलन निं देना, बस जरा सारा करना इसी। ओह्दे बाद जिसलै थोह्ड़ा जेहा ब्राउन होंदा ते तुसें एह्दे च प्याज पाई। प्याज पाइयै, इसी गंढे बी आखने अस, गंढे पाइयै इसी तुसें शैल करियै इसी गोल्डन ब्राउन करी लैना, ताकि एह् थोह्ड़ा जेहा सुनैह्रा होई जाए। ते एह् प्याज साढ़ा दिक्खो हल्का ब्राउन होन लग्गेआ। हून असें एह्दे च पाई ओड़ना अपना अदरक। अदरक दे बाद में एह् जेह्ड़ी इक मर्च रक्खी दी ही, इसी मोटा-मोटा कट्टियै पाई ओड़ना। एह् मेरे बच्चे न, अगर ओह् नेईं बी खाना चाह्न तां इसी बाह्र कड्ढी सकदे। ओह्दे बाद तुसें पाना लून अपनी सोआद दे अनुसार। में इत्थै 1 चम्मच पाया। ओह्दे बाद पानी हल्दी, बसार आखदे जिसी, थोह्ड़ा जेहा पाना में धनिया पाउडर, ब्यून पाउडर, ब्यून आह्ला पाउडर जेह्ड़ा जिसी आखदे न। बस, एह्दे बाद इसी में फिर चलाना शुरू करी देना। अच्छा, एह्दे बाद च असें एह्दे च पाई ओड़ने एह् जेह्ड़े मांह् साढ़े, इसी असें एह्दे च पाइयै थोह्ड़ा चिर इसी एह्दे च गै चलाना। इसी अस डोगरी च मत्थना बी आखने। इस्सै मसाले बिच असें इसी मिक्स करी लैना। और अगर एह् तुहानू लग्गै कि थोह्ड़ा मसाला ड्राई ऐ, थोह्ड़ा थल्लै लग्गन लगी पेदा, तुस जेह्ड़ा बचे दा दुद्ध ऐ, थोह्ड़ा जेहा एह्दे च पाई सकने, बाकी अस बाद च ऐड करगे एह्दे च। इसी करियै थोह्ड़ा जेहा एह्दे बिच रिज्जन देना, ताकि जेह्ड़े साढ़े मसाले न, इं'दा सारें दा सोआद जेह्ड़ा एह्दे बिच रिज्झी जाए। एह् जेह्ड़ा असें सौंफ पाउडर हा, इसी बी असें एह्दे बिच ही पाई लैना। एह् बी में कुट्टी लेदे न, एह्दी बक्खरी खुशबू आंदी ऐ। इत्थै में सुंड पाउडर लेदा, जिसी अस अदरक दा पाउडर बी आखने जां ड्राई जिंजर पाउडर आखदे अंग्रेजी च। इसी असें थोह्ड़ा पाना। इत्थै में दिक्खो ज्यादा लेदा, में हार्डली थोह्ड़ा जेहा पाना। अजकल गर्मियां ज्यादा न, एह् काफी गर्म होंदा। जि'नें लोकें गी बीपी बगैरा दी प्रॉब्लम ऐ, ओह् इसी स्किप बी करी सकदे। असें इसी ज्यादा निं चलाना, क्योंकि असें दाल अपनी थोह्ड़ी खड़ी-खड़ी रक्खनी ऐ। पर अगर थुआढ़ी दाल जेह्ड़ी ऐ, ओह् भज्जी बी जंदी, टुट्टी बी जंदी ऐ, तां बी कोई गल्ल निं, सोआद एह्दा वैसा ही रौह्ना। थोह्ड़ी देर असें इसी करियै, एह् दिक्खो, इन्ना मसाला जेह्ड़ा असें बनाए दा दाल आह्ला, इन्ना घ्यो छोड़ना शुरू करी दित्ते दा साइड उप्पर। अस केह् करगे हून, एह् जेह्ड़ा दुद्ध ऐ, एह्दे बिच पाई लैना। ते तुस एह्दे कन्नै जिन्नी तुसें चाहिदी सब्जी अपने परिवार आस्तै, उन्ना दुद्ध ओह्दे च ओह् पाई। और दुद्ध पाइयै इसी रिज्झने ताईं छोड़ी देना। जेह्ड़ियां एह् साढ़ियां डोगरा डिशेस होंदियां न, इ'नेंगी अस रायल डिशेस च काउंट करने आं, हमेशा बी निं बनदियां, और इ'नेंगी अस बड़े प्यार कन्नै बनाने आं। बाकी चीजां ते अस जल्दबाजी च फटाफट बनांदे जन्ने आं कि चलो तड़का लाया, बेह्ले। पर एह् जेह्ड़ी डिश ऐ, एह् अस खास मौकें पर गै बनाने आं। ते इक बारी तुस बनाइयै जरूर दिक्खेओ, तुहानू आपूं पता लग्गी जाना इस डिश दा सोआद केह् ऐ। एह् दिक्खो तुस, एह्दा कलर किन्ना शैल आया, रंग एह्दा दिक्खो तुस, एह् बिल्कुल खड़ी-खड़ी ऐ। हून असें केह् करना कि एह्दे च, जि'यां कि मांह् दी दाल ऐ, असें एह्दे च ओह् पाई लैना मोटी लाची। मोटी लाची जेह्ड़ी ऐ, में हार्डली इ'यां तोड़ियै लास्ट च ही ऐड करनी आं, क्योंकि मिगी एह्दी खुशबू बड़ी शैल लगदी ऐ। और वैसे बी तेज पत्ता एह् तुस पाई सकदे ओ। बाकी जेह्ड़े मसाले न, ओह् में गरम मसाले च सारे ही पाए दे न। उस बजह कन्नै में ज्यादा खड़े मसाले एह्दे बिच पाए निं हैन, क्योंकि गर्मी बी ऐ। अस केह् करगे, हून इसी अस छोड़ी दिन्ने आं साइड पर। इत्थै अस इक बक्खरा कड़ाह रक्खियै फिर थोह्ड़ा जेहा तेल पाई लैन्ने आं। जे तुस चाहो ते घ्यो, में ते घ्यो पान लगी आं। एह् 1 चम्मच घ्यो पाइयै इसी तुसें ल्हांदे रौह्ना दाल गी, ऐसा निं होऐ कि थल्लै लग्गी जाए। अगर एह् घनी होई पेदी होऐ ते इसी बंद बी करी सकदे ओ तुस। हून असें करना केह् ऐ कि एह् घ्यो असें रक्खी लेआ। घ्यो रक्खने दे बाद असें एह्दे चों पैह्लें, एह् काजू मेरे कोल ज्यादा न, असें थोह्ड़े काजू पाने न एह्दे च, बस इन्ने काजू पाने, बाकी असें रैह्न देने न। नमक बगैरा तुसें चैक्क करी लैना, अगर नमक घट्ट होए तुस होर बी अपनी मर्जी दा पाई सकदे ओ। में एह्दे च मद्धरे च नमक थोह्ड़ा घट्ट पान्नी आं। अस जि'यां ग्रांऽ रौंह्दे हे, असें इ'यै चीजां ही खाद्धी दियां, शैह्रें च ते आना ही घट्ट होंदा हा। और एह् बड़ियां अच्छियां और बड़ियां हैल्दी डिशेस न। अगर तुस कदें हफ्ते दे इक अद्धी बारी बी बनांदे ओ, जि'यां तुहानू पता कि मांह् जां जेह्ड़े ड्राई फ्रूट न, एह् साढ़े आस्तै किन्ने अच्छे होंदे न। इ'यां गै असें बदाम पाई लैने, इ'नेंगी बी असें थोह्ड़ा जेहा ब्राउन करी लैना। जिसलै तक एह् ब्राउन होंदे न, में इ'यां करनी आं कि अपनी दाल जेह्ड़ी ऐ, इसी बाउल च कड्ढी लैन्नी आं। इद्धर साढ़े बदाम होई गे, इ'नेंगी बी असें ज्यादा ब्राउन निं करना, थोह्ड़ा जेहा गै इ'नेंगी करियै आस्ता करियै असें इ'नेंगी बी कड्ढी लैना। घ्यो असें इ'यै इस्तेमाल करदे जाना। इ'नेंगी अगर तुस पैह्लें बिच पाई देओ ना, फिर ओह् सोआद निं आंदा ऐ। इ'यां जिसलै इ'नें तुसें खाना ना, एह् थुआढ़े मूंह् च आने, जिसी अस अंग्रेजी च क्रंची आखने आं, ओह् टेस्ट, ओह् फ्लेवर जिसलै आंदा जाह्ग ना, दिक्खेओ तुसें किन्ना मजा आना। एह् जेह्ड़े साढ़े कोल सौगी ऐ, सौगी में ज्यादा पान्नी आं क्योंकि सौगी सानूं ज्यादा पसंद ऐ। असें इसी बी थोह्ड़ा जेहा ब्राउन करी लैना, तां तकर एह् पूरी फुल्ली निं जाए। एह् आस्ता आस्ता जेह्ड़ा बी समान अस पांदे जा ने, एह्दे बिच उ'नेंगी रचदा जाना, पूरी नरम होई जाना, कैंह् कि साढ़ी दाल जेह्ड़ी ऐ, अस लोक डोगरे जेह्ड़े ऐं, कोई बी चीज दा मद्धरा बनाने आं। मद्धरा अस जां ते दुद्ध दा बनाने जां देहीं दा। मती सारी चीजें दे मद्धरे अस लोक ज्यादा पसंद करने आं। और हर चीज, तुहानू में कोशिश करङ हर चीज थुआढ़े सामने आस्ता आस्ता लेआने दी। ते तुस इक इक बारी ट्राई जरूर करेओ, थुआढ़ा आपूं ही मन करना कि तुस बाकी डिशेस भुल्ली जाओ। एह् सौगी साढ़ी होई गेई ऐ, अस इसी बी एह्दे बिच कड्ढी लैन्ने आं। हून साढ़े कोल ऐ साढ़े छुहारे। छुहारे तुस चाहो ते घट्ट पाई सकदे ओ, में एह्दे च इन्ने ही छुहारे पाने न। एह् जेह्ड़ी डिश ऐ साढ़ी, एह् कदी तुस बनाइयै दिक्खेओ, जिसलै कोई मेहमान आए जां कोई दिवाली, होली जां कोई बी साढ़ी लोह्ड़ी बगैरा कोई फैस्टिवल होए, थुआढ़ी सारी डिशेस गी ना इक डिश ने मात करनी ऐ। हून साढ़े कोल दिक्खो, एह्दे च घ्यो थोह्ड़ा जेहा खत्म होई पेआ। एह्दे बाद ऐड करने न में मग्ज। और मग्ज दे कन्नै ही में पाई ओड़ना एह्दे च नारियल। तुस अगर चाहो ते एह् जेह्ड़ा ड्राई फ्रूट ऐ, इसी स्किप बी करी सकदे ओ, कोई जरूरी बी निं ऐ। अगर थुआढ़ा मन होए ते तुस पाओ, अदरवाइज नेईं। पर में जि'यां हून तुहानू एह् मद्धरा बनाइयै दस्सन लगी आं, और इसी तुस अगर ठंडा करियै बी खागे ना, कि दाल ऐ, इसी तुस फुल्के कन्नै, रोटी कन्नै, ते पूरी कन्नै, कुसै चीज कन्नै खागे ना, थुआढ़ा मन करना इसी अस इ'यां गै घोली के खाई लैचै। और सर्दियें च ते इसी लोक ज्यादा खंदे। हून अस इसी बी एह्दे च शिफ्ट करी लैन्ने। साढ़ी एह् जेह्ड़ी दाल ऐ, एह् त्यार होई दी ऐ। असें दिक्खो, एह् दाल थोह्ड़ी घनी बनाई दी ऐ, क्योंकि असें खानी फुल्के कन्नै। अगर तुसें खानी चावल कन्नै, ते तुस इसी थोह्ड़ा जेहा दुद्ध जां थोह्ड़ा गर्म पानी पाइयै इसी पतला करी सकदे ओ। बाद च असें एह्दे च पाने न थोह्ड़े हारे गरम मसाला। अच्छा, एह् जेह्ड़ी दाल जेह्ड़ी ऐ, मांह् दी दाल, एह् साढ़ा बड़ी फायदेमंद दाल ऐ। एह् साढ़ा डाइजेशन इम्प्रूव करदी ऐ, साढ़े हार्ट गी, साढ़े दिल गी जेह्ड़ा ऐ, एह् प्रोटैक्ट करदी ऐ, उसी बचाइयै रखदी ऐ, सानूं एनर्जी दिंदी ऐ, साढ़े शरीर गी ताकत दिंदी ऐ। साढ़ियां हड्डियां एह्दे कन्नै मजबूत होंदियां न, साढ़ा नर्वस सिस्टम एह्दे कन्नै मजबूत होंदा। इवन कि जेह्ड़े लोक डायबिटिक न, डायबिटिक पेशेंट जेह्ड़े न, उ'नेंगी बी, उं'दी जेह्ड़ी डायबिटीज़ ऐ, उसी बी कंट्रोल करने च मदद करदी ऐ। जिसी खलड़ी बी अस आखने आं, उसी बी एह् ठीक ठाक रखदी ऐ। एह्दे च बड़ी ज़्यादा मात्रा च फैट्स होंदे, कार्बोहाइड्रेट्स होंदे। जेह्ड़ी दाल तुहानू में दस्सी ही, ओह् साढ़ी दाल ही फुल्के कन्नै खान आह्ली। उस्सै दाल च में थोह्ड़ा जेहा, अद्धा गलास कोला बी घट्ट, 1 कप दुद्ध पाइयै उसी पतला कीता। और एह् दिक्खो, में गर्म दुद्ध पाया एह्दे च, कुछ निं कीता इसी में, कोई गड़काया निं, कोई कुछ निं, सिर्फ 1 कप जेह्ड़ा गर्म दुद्ध पाया। असें इन्ना क पतला रक्खना ऐ जिसलै असें इसी चावल कन्नै खाना होंदा। एह् दिक्खो तुस, एह्दा रंग और एह्दा टेस्ट, इक बार तुस खाइयै दिक्खेओ, थुआढ़ा अपना मन करना कि तुस बाकी सारियां डिशेस छोड़ी देओ। एह् डिश जेह्ड़ी साढ़ी ऐ, एह् कुसै फाइव स्टार होटल दी डिश गी बी मात करदी ऐ। साढ़ा रिच जेह्ड़ा डोगरा हैरीटेज ऐ, जेह्ड़ा डोगरा कल्चर ऐ, उम्मीद करङ मेरी रसोई दा थुआढ़ी रसोई तक पुज्जे। नमस्कार।